अस्सलाम वालेकुम। टे थी विया आहिनि ऐं मां अची वई आहियां। हीअ आहिनि अॼु जूं बोतलूं जेके जिन मां कुझु ठाहींदासीं। असां हिननि खे डेकोरेट बि कंदासीं ऐं हिकिड़ो ही यूज़फुल डेकोरेशन पीस बि ठहंदो ऐं उन सां गॾु गॾु ही हिकिड़ी जेका आहे यूज़फुल शइ बि ठहंदी जंहिंमें असां कुझु न कुझु हुनजो इस्तेमालु बि करे सघंदासीं। सो इहो प्रोजेक्ट आहे मुंहिंजो फ़िलहालु कंटिन्यू। ये बोतल मुझी थोड़ी डल आहे छो त हिन में मनी प्लांट विधल हो काफ़ी अरसो, त उन खां पोइ हीअ ख़ाली थी। हाणे ॾिसो ही टे डिफरेंट शेप्स ऐं डिफरेंट साइज़ जूं बोतलूं मूं खयूं आहिनि। ठीकु आहे, हीअ हिकिड़ी वॾी आहे, हीअ जैम जी हिकिड़ी ऐं हीअ हिकिड़ी माखीअ जी ख़ाली थियल बोतल। त टे अलॻि अलॻि साइज़ ऐं शेप्स। इहो हिकिड़ो सेट ठाहींदासीं असां। जीअं कल्ह असां हिकिड़ो सेट ठाहियोसीं कैंडल होल्डर ऐं प्लांटर, त ईअं असां अॼु जेको सेट ठाहींदासीं उहो हिननि टिनि बोतलनि मां ठाहींदासीं। हिकिड़ी बिल्कुलु डिघी वॾी बोतल ऐं हिकु मीडियम ऐं हिकु स्मॉल। ठीकु आहे, सो इन्हनि जे लाइ असांखे खपंदो पेंट। पहिरियों असां हिननि खे कंदासीं पेंट। अॼु जो प्रोजेक्ट शायदि थोरो वधीक टाइम वठे छो त पेंट बि करिणो आहे मूंखे। इरादो मुंहिंजो इहो ई हो त मां पहिरियों खां पेंट करे रखां थी, पर टाइम न मिलियो मूंखे, इन करे असां इहो हाणे ई पेंट कंदासीं हिते। सो ही ॾिसो एक्रेलिक पेंट जो आहे गोल्डन शेड। ठीकु आहे, गोल्डन पेंट आहे। ही तव्हां शेड ॾिसंदो चमके पियो। ठीकु आहे, सो ही हाणे मां जेके आहिनि न हिननि खे पेंट कंदी वेंदमि। ब्रश आहे हिकिड़ो वॾो ऐं उन सां गॾु हिकिड़ो कपिड़ो जेको आहे ज़रूरु रखिणो आहे पाण सां, कोई बि दाग लॻे या कुझु ज़रूरत पए। ऐं पाणी सिर्फ़ु एतिरो मां रखियो आहे जंहिंमें असां रुॻो ब्रश ॿोड़ींदासीं, आलो कंदासीं। छो त रखण सां थोरा हार्ड थी वेंदा आहिनि। तस्नीम सुल्ताना, वालेकुम अस्सलाम, मोस्ट वेलकम। ज़बरदस्त, ॾाढी ख़ुशी थी तव्हां अची वियो। सो हाणे असां हिनखे कयूं था पेंट। ही बोतलूं जेके आहिनि अध खां थोड़ियूं वधीक मूंखे पेंट करणियूं आहिनि ऐं हेठो हुनजो काफ़ी सारो पार्ट जेको आहे मूंखे ख़ाली रखिणो आहे। सो हिन ते डायरेक्ट मां कुझु पेंट विझां थी ऐं इनखे मां हिन जे मथां फैलाए वेंदमि। हीउ ॾिसो, हीउ गोल्डन पेंट मां हिन जे मथां विधो आहे ऐं हिनखे मां हिन बोतल ते फैलाए वेंदमि। ऐं हिनखे मां ड्रेग में स्ट्रोक्स नथी हणां बल्कि वेकर में थी हणां, छो त ड्रेग ताईं मूंखे ही नाहे पेंट करिणो। ऐं ॿियो त ही शीशे जी बोतल ते जॾहिं असां पेंट कंदा आहियूं त हिकिड़ो कोट काफ़ी न थींदो आहे पेंट जो। सो कॾहिं कॾहिं असांखे ॿियो कोट बि करिणो पइजी वेंदो आहे, त पोइ उन ॿिए कोट लाइ ज़रूरी आहे त पहिरियों वारो प्रॉपर कोट थियल हुजे ऐं वरी उहो कंप्लीट ड्राई थी वञे। जॾहिं हे सुकी वेंदो पोइ असां हिन जे मथां ॿियो कोट करे सघंदासीं। सो ॾाढी मज़े जी शइ ठहण वारी आहे, ॾाढी ख़ूबसूरत शइ ठहण वारी आहे। ऐं जेके बि तव्हां ईंदा वञो त प्लीज़ वीडियो जेका आहे उहा शेयर कंदा वञो। शेयर जो ऑप्शन हूंदो तव्हां वटि यकीनन। ठीकु आहे, सो मूंखे इंतज़ारु रहंदो तव्हांजे कमेंट्स जो बि। ऐं विच विच में जेतिरी मां कोशिशि कंदमि त मां कुझु कमेंट्स पढ़ंदी बि वञा। ऐं हाणे हिननि खे हिकु हिकु कोट जेको आहे पेंट जो करे मां अंदरि पखो हलाए कंहिं ॿिए जाइ ते रखी ईंदमि, त जीअं हे जल्दी जल्दी सुकंदा बि वञनि, छो त हिकिड़ो कोट हिन जे लाइ काफ़ी न आहे। ॾिसो कहिड़ो प्यारो शेड आहे गोल्डन जो। ठीकु आहे, पर हाणे ज़ाहिर आहे सुकाइणो आहे त जीअं असां हिन मथां ॿियो बि हिकिड़ो कोट करे सघूं। सो हिनखे रखी अचां त जीअं हे जल्दी सुकी वञे, तेसि ताईं वरी मां ॿियनि बोतलनि खे पेंट करे वठंदमि। उहा रखी आहिनि, जेसि ताईं मां हे ॿ करे वठंदमि पेंट, तेसि ताईं उहा सुकी वेंदी। ऐं हाणे वरी हिन जो बि नंढड़ी बोतल जो बि ईअं ई हाफ कंदासीं पेंट। हिननि खे ॾिसो डिफरेंट शयुनि सां डेकोरेट करे, डिफरेंट मटीरियल्स सां, ऐं हिकिड़ी कम जी बि शइ ठही थी वञे ऐं उन सां गॾु गॾु जेको आहे उहा हिकिड़ी सजावट बि ठही थी वञे। 2 in 1 सम्झो था। अबू हसन, वालेकुम अस्सलाम, मोस्ट वेलकम। थैंक यू सो मच ज्वाइन करण जे लाइ, वॾी महिरबानी तव्हांजी। सो ही पेंट कंदी वेंदमि ऐं हिननि खे पखे हेठां रखी ईंदमि त जीअं जल्दी जल्दी सुकंदा वञनि। 2 हिसा सम्झो हिननि जा पेंट करणा आहिनि असांखे मथियां, ऐं हिकिड़ो हिसो हेठियों, टियों हिसो असांखे छॾे ॾियणो आहे प्लेन, छो त उन ते असां वरी कुझु ॿियो कंदासीं।
ईअं जेको आहे न मल्टी जेके हिन मीडिया इस्तेमालु करे हिन जे मथां इलाही हिकिड़ो सुहिणो लुक क्रिएट करे थो सघिजे। सो हीअ बि थी वई पेंट, हिनखे बि पहुचाए अचां त जीअं जल्दी सुकी वञे ऐं असांजो कमु थोरो आसान थी वञे। हिननि जे मथां ॿ कोट करणु ज़रूरी आहिनि, छो त हिकिड़े कोट में जेको आहे न पूरो कवर नथो थिए, उहो शीशो जेको आहे नज़र ईंदो थो रहे। हीअ बोतल कुझु वॾी आहे, तंहिंजे करे मां हिन ते जेको आहे कुझु वधीक पेंट कढियो आहे। ओ मिसिस अब्दुल कयूम, वाह वाह, ज़बरदस्त, दिलि ख़ुशि करे छॾियव। थैंक यू सो मच जॉइन करण जे लाइ, वॾी महिरबानी, कुर्ब तव्हांजा। सो ही वीडियोस मां फाइनली कुझु ॾींहंनि खां पोइ यूट्यूब ते बि ज़रूरु शेयर कंदी आहियां, जेके बि तव्हां हिते लाइव ॾिसो था। छो त मां चाहींदमि त मुंहिंजा ॿिन्ही क़िस्मनि जा जेके ॿिन्ही जाइनि जा जेके व्यूअर्स आहिनि उहे ज़रूरु इन मां फ़ाइदो वठनि। सो इन करे ज़रूरी आहे त मां हिनखे ॿिन्ही जाइनि ते शेयर कयां। ॾाढी ख़ुशी थी थिए जेके तव्हां अची था वञो, जॉइन था कयो, तव्हांजा कुर्ब आहिनि। ऐं प्लीज़ इहा वीडियो ज़रूरु शेयर कयो। जेके हींअर मौजूदु आहियो तव्हां लाइव वीडियो शेयर करे था सघो, ऐं जेके पोइ ॾिसंदा त उन्हनि खे बि रिक्वेस्ट आहे त तव्हां ज़रूरु उन्हनि खे पंहिंजे कॉन्टेक्ट्स में पंहिंजे फ्रेंड्स सां, फैमिली सां शेयर कयो। जंहिंखे बि शौक़ु हूंदो उहो ही वीडियोज़ ॾिसी वठंदो। या तव्हांजी महिरबानी थींदी या तव्हांजे तरफ़ां एप्रिसिएशन थींदी मुंहिंजे लाइ। ऐं हीअ पेंट ख़ासि करे पखे जे हेठां ॾाढो जल्दी सुकी वेंदो आहे, इहा हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे। ऐं इहो बि मूंखे यकीन आहे त तव्हां मां जिन जिन खे क्राफ्ट्स जो शौक़ु आहे त उहे हाणे अहिड़े क़िस्म जी शयूं उछलाईंदा न। मां त कुझु न उछलाईंदी आहियां, बल्कि ॿिए के हंधि बि ॾिसंदी आहियां त मां उतां खणी ईंदी आहियां। सो हीअ असांजो हिकु हिकु कोट टिनी बोतलनि ते थी वियो आहे। हाणे जेको आहे पहिरीं वारी बोतल ते मां ट्राए कंदमि त मां उन जे मथां ॿियो कोट कयां। सो हीअ रखी ईंदमि ऐं उहा खणी ईंदमि, छो त हिते मां पखो हलाए नथी सघां। हिकु त सी आहे इलाही, ऐं ॿियो त आवाज़ ते बि फ़र्क़ु पइजी वेंदो, वीडियो में इलाही गोड़ थी वेंदो आहे। तंहिंजे करे हमेशह वीडियोज़ भले केॾो बि ऊन्हारो हुजे, कुझु बि हुजे, त बिना पखे जे ई ठाहिणियूं पवंदियूं आहिनि। ठीकु आहे, सो हिनखे रखी थी अचां ऐं पहिरीं वारी बॉटल मां खणी थी अचां। सो हीअ पहिरीं वारी बोतल जेका आहे उहा कंप्लीट त ड्राई न थी आहे, पर काफ़ी बहितर आहे। सो ॿियो कोट हिन जे मथां करे थो सघिजे। त काफ़ी त पेंट हिन ब्रश में लॻल आहे, मां उहो ई हिन जे मथां हणंदमि ऐं जिते ज़रूरत पवंदी त उते ॿियो पेंट बि असां कढंदासीं। ऐं जीअं त मां पहिरियों बि चयो त हीअ पेंट्स जॾहिं तव्हां वठो त माशाल्लाह इलाही था हलनि, ॾाढो एहतियात सां ख़र्चु करणा आहिनि, ज़ाया न आहे करिणो। मूंखां जेकॾहिं कॾहिं पेंट वधीक निकिरी वेंदो आहे या बची पवंदो आहे त मां को न को पथर पेंट करे छॾींदी आहियां उन सां, या मां काई बोतल पेंट करे छॾींदी आहियां। मां उहो ईअं ज़ाया करे न छॾींदी आहियां, ईअं न उछलाईंदी आहियां, उनखे मां इस्तेमालु कंदी आहियां हर हाल में। सो हाणे हिन असां पंहिंजी पहिरीं वारी बोतल जे मथां ॿियो कोट कयूं पिया। सो प्लीज़ वीडियो शेयर कंदा वञो, ऐं कुझु बि चवणो हुजे, पुछणो हुजे, मां कोशिशि कंदमि त हिन कम जे विच विच में पढ़ी वठां ऐं मां उनजो जवाबु ॾियां। सो हिन खां वधीक मां हिनखे पेंट न कंदमि, बसि काफ़ी आहे, हिकिड़ो लुक गोल्डन जो अचे पियो। किथां किथां जेकॾहिं शीशो झलके थो त कोई हर्ज न आहे हिन में, छो त पोइ ईअं असांखे हिन जे मथां 3-4 कोट करणा पवंदा। ठीकु आहे, जेकॾहिं कोई परफेक्शन चाहे त उन जे मथां एक्स्ट्रा कोट करे था सघजनि, पर इन जे लाइ ज़रूरी आहे त हिकिड़ो पहिरियों जेको कोट हुजे उहो सुके, पोइ उन जे मथां ॿियो टियों, जीअं हर कोट हर दफ़े सुकाईंदा वञो, हर लेयर सुकाईंदा वञो, पोइ तव्हां उन जे मथां नओं जेको आहे कंटिन्यू कयो। सो हाणे वरी सेकेंड वारी बोतल खणी अचां।
ऐं हिननि जा जेके इहे पेंट्स आहिनि हिन में जीअं गोल्डन मां हिन महिल यूज़ पई कयां, कॉपर बि आहे, सिल्वर बि आहे, उन्हनि जो ॾाढो प्यारो लुक ईंदो आहे। सो हीअ 2 नंबर बोतल जेका यानी 2 नंबर ते पेंट कई, हूअं त साइज़ में 3 नंबर आहे, हीअ 2 नंबर ते पेंट कईसीं। सो हिननि जो हिकिड़ो सुहिणो ब्राइट लुक ठाहिण जे लाइ प्रॉपर पेंट थियल हिन ते ज़रूरी आहे। ॾिसो तव्हां ईअं बि प्लेन बि पेंट करे रखो त इलाही सुहिणियूं लॻंदियूं। त हे जीअं मां हिकिड़ो हिसो छॾियो आहे छो त हुन ते मूंखे कुझु ॿियो लॻाइणो आहे, पर जेकॾहिं कंप्लीट ही गोल्डन में हुजे तॾहिं बि ॾाढी सुहिणी लॻंदी। मां अहिड़ा काफ़ी दफ़ा ठाहे चुकी आहियां, पर उन्हनि जी का अहिड़ी ख़ासि वीडियो अवेलेबल न आहे। ऐं अॼु जेको आहे मां वीडियो बि ठाहियां पई, या यूट्यूब ते बि वेंदी त जीअं मुंहिंजा यूट्यूब जा व्यूअर्स बि इन जो फ़ाइदो वठनि। तव्हांखे शायदि लॻंदो हूंदो त के ॻाल्हियूं मां बार बार रिपीट थी कयां, त मां इन लाइ कंदी आहियां त जीअं को बि नओं बि जॉइन करे त उनखे बि इहे ॻाल्हियूं ॿुधण लाइ मिलनि, त इहा मुंहिंजी जेका बि ॻाल्हि आहे उहा सभिनी जे कननि ते पहुचे। सो हिन जो बि पेंट थी वियो, ऐं हाणे असां हुन जेका 3 नंबर ते पेंट कई उनखे वापसि पेंट कंदासीं, ॿियो कोट। सो इहे रखी अचां। ये भी काफ़ी कंप्लीट ड्राई न थिया आहिनि, कोई भी कंप्लीट ड्राई न आहे, पर एतिरो थी वियो आहे जो असां हिन मथां ॿीहर पेंट करे था सघूं। ऐं वॾा ट्यूब्स मां इन लाइ वठंदी आहियां, अॼुकल्ह मां नंढा ट्यूब्स वठणु छॾे ॾिना आहिनि, छो त मां कंटिन्यू कमु कंदी थी रहां त मुंहिंजो पेंट जेको आहे काफ़ी यूज़ थी वेंदो आहे। पोइ नंढा नंढा आहिनि त उहो एॾे वॾे सरफेस ते हिकिड़ो ई ट्यूब ख़तम थो थी वञे। बाक़ी सनो सनो कुझु पेंट करिणो हुजे जंहिंखे त उहो भली नंढो ट्यूब्स जो सेट वठे, उहे बि काफ़ी हलिया आहिनि, काफ़ी मूं वटि, पर घणो मां इहे वॾा यूज़ कंदी आहियां छो त मूंखे इलाही सरफेस खे कवर करिणो हूंदो आहे। थैंक यू मिसिस अब्दुल क़यूम, वॾी महिरबानी, चङो थियो तव्हां ॿुधाए छॾियो। मूंखे ख़ुशी थींदी आहे जॾहिं मूंखे ख़बर पवंदी आहे त मुंहिंजा यूट्यूब जा व्यूअर्स बि हिते मूं वटि मौजूदु आहिनि। अदी निगत सीमा बि ईंदी आहे, अॼु कोन्हे उहा अञा ताईं, बिज़ी हुजे थी सघे थो, न त जंहिंखे बि टाइम हूंदो आहे उहे ज़रूरु अची जॉइन कंदा आहिनि। ठीकु आहे, सो ही पेंट थिए पियो, ऐं हिनखे बि मां हाणे पखे जे हेठां रखी ईंदमि ऐं ब्रुश खे असां पाणी में विझी छॾींदासीं त जीअं हे सुकी न वञे। ब्रुश हमेशह फ़ौरन धोइणु घुरिजनि, चाहे तव्हां कहिड़ो बि पेंट यूज़ कंदा हुजो त उनखे छॾे न ॾिजे। ठीकु आहे, सो हिन ते स्ट्रोक्स जा कुझु निशान नज़र अचनि पिया, पर नो प्रॉब्लम, कुझु बि न आहे। तव्हां हिन जो परे खां लुक ॾिसो त ॾाढो सुठो पियो अचे। ठीकु आहे, सो हाणे हिनखे असां ब्रुश खे कयूं था साइड ते, ऐं हीअ बोतल बि असां रखी ईंदासीं पखे हेठां, ऐं उनखां पोइ मां तव्हांखे ॿुधाईंदमि त असांखे बाक़ी ॿियो कहिड़ो कहिड़ो मटीरियल हिन जे लाइ खपे थो। असांखे ॿियो जेको जेको मटीरियल खपंदो उन में हिकिड़ी त हीअ सनी सूतली आहे, ठीकु आहे, ऐं हिकिड़ी हीअ थुली सूतली आहे जेका नेचुरल कलर वारी, त हीअ असांखे ॿई खपंदियूं। ऐं उनखां सवाइ या त सितारा हुजनि हिन कलर जा, या जेको आहे बटण हुजनि, नग हुजनि, मोती हुजनि, मतिलबु फ्लैट हुजनि, पर मोती जीअं हाफ हूंदा आहिनि न, हाफ पर्ल्स, त इहे असांखे खपनि पिंक कलर में। त मां ही रखिया आहिनि, सितारा आहिनि मूं वटि सन्हा सन्हा, त इहे बि हिन में मां यूज़ कंदमि जेके पिंक कलर जा आहिनि। सेम हिननि जो रंग आहे जेको मुंहिंजे हिन ॾोरीअ जो रंग आहे, त मां गोल्डन सां हिन जो कॉम्बिनेशन थी ठाहियां, त उहा पसंदि पंहिंजी पंहिंजी आहे, त तव्हां जेको बेस में कहिड़ो था कलर कयो ऐं उन सां गॾु पोइ तव्हां कहिड़ो कहिड़ो मटीरियल यूज़ था कयो। ऐं ग्लू जेका आहे मूंखे हीअ खपंदी, ऐं असां बॉटल्स ते जेको छॾे ॾिनो आहे हिसो ख़ाली, उन ते हीअ सुतली वेड़ींदासीं। ठीकु आहे, हीअ सुतली वेड़बी,
ऐं मथे जेको आहे बॉटल्स में हिन जो हिकिड़ो ॿ वकड़ हुन जी बोतलनि जी ॻिचीअ में ॾिबो ऐं हिन सुतलीअ जे मथां जॾहिं पूरो पीस वेढ़िजी वेंदो, हिकिड़ो पैच ठही वेंदो बोतल ते, त असां जेको आहे हीअ सितारा जेके आहिनि हिते हुते करे हणंदासीं। सो 2 मिंटनि जे लाइ मां रखी आई आहियां सभु बोतलूं हवा ते पखीअ जे हेठां, उहे सुकंदियूं पियूं। ऐं इनशाला सुभाणे जो बि मुंहिंजो हिकिड़ो प्रोजेक्ट आहे। सो जेसिताईं मूं वटि मटीरियल मौजूदु आहे त मां डेली लाइव जो सिलसिलो जारी रखंदमि, ऐं मटीरियल जेकॾहिं खुटी पियो त पोइ वरी थोरो गैप ॾींदासीं। ठीकु आहे। समीर अनवर, वालेकुम अस्सलाम, मोस्ट वेलकम, भली करे आयो। ऐं प्लीज़ लाइव वीडियो खे शेयर कंदा वञो। सो हाणे जेको आहे मां ॾिसां थी त अगरि मुंहिंजी पहिरीं वारी बॉटल जेका मां पहिरियों पेंट करे रखी उहा अगरि थोरी घणी ड्राई थी वई आहे त मां हुनखे खणी थी अचां। तेसिताईं हू ॿियूं 2 जेके आहिनि उहे सुकंदियूं रहंदियूं ऐं असां पंहिंजो प्रोसेस जेको आहे उहो शुरू कंदासीं हिन सुतलीअ सां। मूंखे हीअ नेचुरल कॉम्बिनेशन गोल्डन सां वणे पियो, इन जे लाइ मां इहो रखियो आहे। तव्हां वटि जहिड़ो बि हुजे पंहिंजी मर्ज़ीअ सां, पसंदि सां तव्हां चेंज करे सघो था। ऐं जीअं मां चयो त मां सिर्फ़ु तव्हां सां आइडियाज़ थी शेयर कयां न, त तव्हां उनखे पंहिंजी मर्ज़ीअ सां ऐं पाण वटि मौजूदु मटीरियल जे मुताबिक़ तव्हां उनखे जेको आहे इस्तेमालु कयो। हिननि मां तव्हां आइडियाज़ वठो, एज़ इट इज़ कयो तॾहिं बि ठीकु आहे, एज़ इट इज़ पॉसिबल न हुजे का ॻाल्हि न आहे। तव्हां वटि कहिड़ी शइ मौजूदु आहे, कहिड़ो पेंट अवेलेबल आहे, कहिड़ी सहूलियत आहे तव्हां वटि, तव्हां उन हिसाब सां पंहिंजो कमु कयो। छो त इलाही माण्हुनि खां मां इंस्पायर थींदी आहियां, त मां पोइ कॉपी न कंदी आहियां, बल्कि मां उन में इहो कंदी आहियां जो जेका मां वटि सहूलियत हूंदी आहे मां उन में पंहिंजे हिसाब सां कमु कंदी आहियां। त हाणे असां जितां खां असांजो हीउ आहे पेंट, उतां खां बाक़ी हेठे हिसे ते हणंदासीं सुतली, चिमड़ाईंदासीं। ऐं पर करिणो इहो आहे जो पहिरियों हिकिड़ी पूरी लाइन कढी वेंदासीं हिन पेंट सां गॾु गॾु, हिनखे असां फिक्स कंदासीं त जीअं बिल्कुलु ई पेंट जो जेको रफ किनारो आहे उहो ढकिजी वञे। ठीकु आहे। ऐं पोइ हिन सॼे ते हणी ग्लू ऐं असां हिन सॼे खे शुरू कंदासीं वेढ़ण सुतली। थोरी घणी हिन पेंट जे मथां बि अची वञे त को हर्ज न आहे, बसि विच में गैप न हुजे, यानी असां जेको पेंट कयो आहे ऐं जेका असां सुतली पिया हणूं उन्हनि ॿिन्ही जे विच में गैप न हुजे। त बहितर आहे इहो त सुतली जेका आहे थोरी हिन पेंट जे मथां चाढ़े वञिजे। ठीकु आहे। सो मुंहिंजो ख़्यालु आहे त अॼु मां तव्हांखे हीअ हिकिड़ी कंप्लीट करे ॾेखारियां, छो त बाक़ी ॿई बि सेम वे सां कंप्लीट थींदियूं, उहे सिर्फ़ु मां तव्हांखे पोइ रखी थी ॾेखारियां तेसिताईं प्रॉपरली पेंट जेको आहे सुकी वञे। सो हिन ते हाणे रैंडम मां हणां थी ग्लू, ऐं मां इमेजिन करे सघंदी आहियां, ॾिसंदी आहियां सोच में त अगरि मां हेठि आहियां हीअं त कीअं लॻंदो, त यकीन कयो मूंखे पंहिंजे ख़्यालनि में ई ॾाढो पियो वणे। ऐं जॾहिं हिन सां पिंक जो इहो कंप्लीट थींदो पूरो कॉम्बिनेशन या कंट्रास्ट त ॾाढो प्यारो लॻंदो। ठीकु आहे। सो हिन जे बॉटम ते जेको असां टियों हिसो ख़ाली छॾियो हुयोसीं, पहिरें हिसे ते पहिरें 2 हिसनि मथियनि ते असां एक्रिलिक पेंट गोल्डन कलर जो पेंट कयो आहे। ही पेंट्स मूंखे स्पेशली ॾाढा वणंदा आहिनि। सो हिन जे बाक़ी हिसे खे बि हणूं था ग्लू। हेठों थोरो जेको आहे न हिन जो शेप राउंड आहे बॉटल जो, त उते थोरो ख़्याल सां हणणो आहे त जीअं तिरकी न वञे उतां। सिधे सिधे ते त चिमड़ाइण आसान आहे, राउंड वारे ते थोरो हथ खे झले ऐं हिनखे दॿाए पोइ अॻियां वधिणो पवंदो, छो त हे स्लिप थींदो वेंदो हितां हाणे। ऐं अहिड़ी तरह सां हिनखे असांखे रैप करिणो आहे जो जॾहिं असां हिन बोतल खे सिधो करे रखूं त हिन जो तरो नज़र न अचे। हीउ ॾिसो पिया हीउ स्लिप पियो थिए, त हिनखे थोरो टाइम ॾेई हथ सां झले प्रॉपरली असांखे हिनखे यूज़ करिणो आहे। हिन जी हे ज़ाहिर आहे हिन महिल मां 3 पार्ट्स कंप्लीट कोन कंदमि हिन जा, जेको पूरो सेट आहे, छो त मां हिकिड़ो ई तव्हांखे करे थी ॾेखारियां, न त साॻियो रिपीट थी वेंदो, टिनिनि ते साॻियो ई कमु आहे। हिन जी पोइ फाइनल पिक्चर मां पंहिंजे हिन ई पेज ते अलॻि सां शेयर कंदमि।
सो हाणे हिनखे रखूं था ऊंधो करे ऐं हिनखे थोरी मोहबत ऐं महिनत सां हिनखे फिक्स था कयूं डोरीअ खे सूतलीअ खे। मां ज़िंदगी में अलाए केतिरा किलो सूतली जेका हूंदी न मां यूज़ कई हूंदी पंहिंजे क्राफ्ट जे सिलसिले में। ऐं मूं वटि हिन महिल बि हीअ सूतली बि आहे, मीडियम साइज़ बि आहे, बिल्कुलु थिन जेका सनड़ी उहा बि आहे। यानी मुंहिंजो इहो हाल अथव जो पंहिंजी भेण जे घर मां रहणु वई हुयमि त हुन मूंखे चयो त 2-3 मैक्रामे जा होल्डर मूंखे ठाहे ॾे प्लांट्स लाइ। त मूं पंहिंजी भेणीअ खे चयो त अदा मूं चयो सूतली आणे ॾियो। हो जो पियो त 2-3 क़िस्मनि जूं सूतलियूं थोरियूं थोरियूं खणी आयो त हिननि मां तव्हांखे कहिड़े क़िस्म जी खपे। सो जहिड़ी मूंखे खपे पई उन मैक्रामे प्रोजेक्ट लाइ उहो मां हुनखे ॿुधायमि त हीअ हिन अहिड़ी मूंखे खपे। ऐं बाक़ी उन में हिकिड़ी तमामु सन्ही हुई त उनखे त ॾिसी मां बसि ईअं दिलि ख़ुशि थी वई मुंहिंजी। मूं चयोमांसि इहा तव्हांजे प्रोजेक्ट लाइ हिकिड़ी हीअ खपे ऐं हीअ बाक़ी जेका आहे इहा मुंहिंजे लाइ आणे ॾियो मूंखे। त यानी ईअं मां जिते बि मूंखे नज़र अचे न अहिड़ी मतिलब जी शइ त मां उते बि उते उहा हासिलु करे वठंदी आहियां, घुराए वठंदी आहियां त जीअं मूंखे उहा बाद में कमु अचे। छो त शयुनि खे ॾिसंदे ई मूंखे आइडिया अची वेंदो आहे त हिन जो छा करिणो आहे। हूअं हिन ते मुंहिंजो इरादो हुयो रेड कॉम्बिनेशन ठाहिण जो, पर रेड में मूं वटि काई अहिड़ा सितारा वग़ैरह फ़िलहालु अवेलेबल न हुया त मूं चयो उन खां बहितर आहे त इहो थोरो डार्क पिंक जेको आहे हिन ते हली वेंदो। सो हीअ काफ़ी सारी सुकल आहे। ठीकु आहे, हाणे असां कंदासीं ईअं त हिन पिंक जो सिर्फ़ु हिकिड़ो राउंड हिन में बॉर्डर ॾियण जे लाइ त गोल्डन ऐं हिन डोरीअ में जेको आहे थोरो फ़ासिलो हीअं हिकिड़ी लाइन ठही पए, हिकिड़ी बाउंड्री ठही पए त हिकिड़ो राउंड असां पिंक जो हिन ते हणंदासीं। सो उहो हणी था वठूं ऐं उतां ई शुरू कंदासीं जितां असांजो पहिरियों वारो ॻंढ आहे। इहो हमेशह यादि रखो त हिननि शयुनि ते जॾहिं बि अहिड़े टाइप जो कमु कयो न त ॻंढ सॼा हिकु पासे हुजनि। सो सिर्फ़ु एतिरो पिंक ठीकु आहे। ॾिसो हिकिड़ो फ़र्क़ु नज़र अचे थो न, वधीक कंदासीं त हिकिड़ो थपिजी वेंदो, गंद थींदो, तंहिंजे करे हिकिड़ी सिंगल लाइन काफ़ी आहे। ऐं ईअं हिकिड़ी ॿ लाइन जेका आहे असां हिन जी ॻिचीअ में बि ॿधंदासीं। ॾिसांसि थी हिकिड़ो राउंड थो सूट करे या ॿ, उन हिसाब सां। इहो कोई फिक्स रूल न हूंदो आहे त तव्हां हेतिरो हेतिरो कयो, न तव्हां करे ॾिसो। तव्हांजी नज़रनि में बि हिकिड़ी माप तौर हूंदी आहे कुदरती तरह सां, त उहा तव्हांखे ॿुधाए वठंदी त हे हाणे हेतिरो सही थो लॻे या नथो लॻे। त पंहिंजी नज़रुनि सां शयुनि खे मापियो। सो मां बि पंहिंजे नज़रुनि सां हिनखे मापींदमि त हे केतिरो सूट थो करे केतिरो नथो करे। सो हीअ 2 राउंड हिन में मुंहिंजे ख़्याल में काफ़ी आहिनि। ठीकु आहे, हेठि हिकिड़ो आहे ऐं मथे 2 आहिनि, बसि काफ़ी आहे। त हिनखे मां कटियां थी। हिन खां पोइ असां हाणे हिन ते हणंदासीं सितारा। ऐं जेकॾहिं तव्हां मूंखे इजाज़त ॾींदव त मां हीअ 3 बि तव्हांजे साम्हूं कंप्लीट करे सघां थी, छो त टिनिनि जो लुक बहरहाल गॾु में जेको ईंदो न उहो वाह जो ईंदो। सो मुंहिंजो ख़्यालु आहे हिनखे रखूं था साइड ते। हाणे ॿी वारी नंढी आहे, 3 वारी जो बि जेको वेकर आहे उहा ॾाढी सोढ़ी आहे त जल्दी जल्दी थी वेंदियूं। सही आहे, इन्हनि खे फ़िलहालु रखूं था, हुननि ॿिन्ही खे बि कंप्लीट कयां। दिलि थी चाहे मुंहिंजी त हिकिड़ो सेट पूरो करे तव्हांजे साम्हूं मां रखी ॾेखारियां। हीअ त बिल्कुलु नंढड़ी आहे, हिन जो हिसो बि थोरो ई आहे हेठां, त हीअ तकड़ में रैप थी वेंदो। पर इहो हमेशह यादि रखो त हीअ जेको पिंक वारो ॾिनो आहे न विच में असां जेकी बाउंड्री ठाही आहे, इहा पहिरियों न आहे ठाहिणी। पहिरियों हिन जो इहो हिसो कंप्लीट कबो हेठियों, पोइ उनखे मथां ॾिबो। त उन में छा थींदो, हिकु त उहो सुहिणो फ़र्क़ु जेको आहे नुमाया थी वेंदो। ॿियो जेकॾहिं विथी बि का थोरी घणी रहियल हूंदी त उहा बि कवर थी वेंदी। सो हिनखे असां हईंसीं ग्लू। ऐं हीअ सूतली जेका मां यूज़ थी कयां इहा थुल्ही वारी आहे, त इन सां कवर जल्दी थो थी वञे। तव्हां अगरि बाज़ारि मां स्पेशली घुरायो सूतली त तव्हां ज़रूरु इहो उन्हनि खां पुछा कराइजो पहिरियों त तव्हांखे उन जा टाइप्स ॾेखारिनि, साइज़ ॾेखारिनि। पाण वञो या ॿिए कंहिंखे मोकिलियो त इहो ॾिसिजो ज़रूरु।
बेशुमार आइडियाज़ आहिनि जेके मूंखे तव्हां सां शेयर करणा आहिनि। इंशाअल्लाह ज़िंदगी रही त इहो सिलसिलो मां जारी रखंदमि। डिफरेंट मटीरियल्स असां यूज़ कंदासीं। जीअं हीअ सीरीज़ मुंहिंजी हली रही आहे रिसाइक्लिंग, ठीकु आहे। नेक्स्ट वारो जेको मुंहिंजो प्लान आहे उहो आहे फन विथ फैब्रिक। उन खां पोइ मुंहिंजो प्लान हूंदो फन विथ पेपर। त असां ईअं डिफरेंट शयुनि मां कुझु न कुझु अहिड़ा शाहकार ठाहींदासीं, ऐं यकीन कयो हे मूंखे शाहकार लॻंदा आहिनि। सो प्लीज़ लाइव वीडियो ज़रूरु शेयर कजो ऐं ज़रूरु कमेंट कंदा वञो, जीअं मूंखे ख़बर पए त केरु आहे, कहिड़ा मुंहिंजा रेगुलर व्यूअर्स आहिनि, ठीकु आहे। सो हिन खे बि थोरो असां रखूं था हेठि, छो त हिन जो बि हेठां जेको बॉटम आहे उहो थोरो राउंड शेप में आहे, त उन तां सुतली तिरके पई, खुले पई, त उनखे असां प्रॉपर फिक्स कंदासीं। ऐं जीअं मां पहिरियों बि चयो त हीअ पेंट्स जेके आहिनि ईज़ीली हथनि तां लही वेंदा आहिनि। इन करे अगरि हथनि ते लॻी वञे या ग्लू लॻी वञे त परेशान न थियो। जीअं ई तव्हां हथ आला कंदव धोईंदव तीअं ई जेको आहे हीअ बिल्कुलु साफ़ु थी वेंदा। शाज़ीना शाह, वालेकुम अस्सलाम। शाज़ीना कहिड़ा हाल आहिनि? नंढड़ो कीअं आहे तव्हांजो? तव्हांजी जॉब कीअं थी हले? शाज़ीना मुंहिंजी स्टूडेंट रही चुकी आहे। सो अल्हम्दुलिल्लाह मां ॾाढा प्यारा शागिर्द कमाया आहिनि सॼी उमिरि में। या मुंहिंजी जमा पूंजी अथव, यकीन कयो। अलाह साईं मुंहिंजे सभिनी स्टूडेंट्स खे ख़ुशि रखे, शाद आबाद हुजो, हमेशह कामयाबु हुजो। मुंहिंजूं दुआऊं आहिनि तव्हां सां गॾु, ठीकु आहे। सो हीअ बि ऑलमोस्ट थी वियो। हिन खे बि कयूं था हाणे फिक्स। ऐं इहो यादि रखिजो त मां जेको बि डेली अचां थी लाइव, त इहो मां 2 कलाक खनि अॻु में 1 बजे ताईं अनाउंस करे छॾींदी आहियां। पर जो कंहिं ॾींहुं मूंखे न अचिणो हूंदो, इन केस कोई कमु आहे या ॿाहिरि वञिणो आहे या कुझु बि मसरूफ़ियत आहे, त उन ॾींहुं मां उहो अनाउंस न कंदमि। त जंहिं ॾींहुं तव्हांखे उहो नोटिफिकेशन न मिले, फरज़ाना अमजद, थैंक यू सो मच, ठीकु आहे। शाज़ीना, अलाह से हमेशह ख़ुशि रखंदव, आबाद हूंदव। सो हिन सां बि असां उहो ई सेम कंदासीं प्रोसेस। त हिन खे असां विच में बि पिंक डोरी हणंदासीं ऐं हिन जे मथे गिचीअ में बि असां पिंक डोरी हणंदासीं। सो हिते असां हिन खे कयूं था हाणे स्टार्ट हणणु ग्लू। ॾाढी प्यारी शइ ठही रही आहे। ऐं ॿियो मां इहो बि चयो हुउमि तव्हांखे त सियारो आहे, पिस्ता त सभिनी जे घर में ईंदा हूंदा, त उन जूं खलूं बचाए रखिजो। त उन्हनि जो बि असां कुझु क्राफ्ट ठाहींदासीं। ॾाढियूं मज़े जूं शयूं ठहंदियूं आहिनि उन्हनि मां बि। हीअ ॾिसो, हीअ हिकिड़ी सिंगल लाइन हिनखे मां वेड़ी आहे विच में, हिकिड़ी हिन जी बाउंड्री ठाहिण लाइ, हिन जो डिफरेंस नज़र अचे जीअं। ऐं हाणे असां एतिरो थोरो ई वरी हिन जे गिचीअ में बि ॿधंदासीं, हिकिड़ी या 2 लाइन, ठीकु आहे। हिकिड़ो राउंड पिंक सुतलीअ जो या 2 राउंड, हीअ सुतली आहे। ऐं ॿियो वरी बि रिपीट कयां थी मां इलाही ॻाल्हियूं, त ॻंढि सभु हिकु पासे रखो, ठीकु आहे। ॻंढि कॾहिं बि जेको आहे ईअं न थिए त हिकिड़ो ॻंढि हेॾां हुजे हिकिड़ो होॾां, त पोइ चौधारी बोतल जी जेका आहे उहा सूंहं या जेका बि शइ तव्हां ठाहींदा हूंदव मज़ो न कंदी। त ॾिसो हीअ बि रेडी आहे, फ़िलहालु रेडी आहे। यानी हाणे 3 मां खणी थी अचां, उनखे था ठाहियूं पूरो करे। हालांकि हिननि खे अञा टाइम ॾियणु घुरिजे, पर ज़ाहिरी ॻाल्हि आहे त हाणे लाइव में एतिरो टाइम नथो थी सघे, इन जे करे मजबूरी आहे। सेम प्रोसेस हिन सां बि। पहिरियों असां इहा आम नेचुरल कलर वारी सुतली हिन ते सॼे बेस ते वेड़े वेंदासीं, जेतिरो बि हिसो ख़ाली आहे। सो प्लीज़ कमेंट कंदा वञो ऐं वीडियो शेयर कंदा वञो। ख़ुशि हुजो। दुआऊं आहिनि मुंहिंजूं इलाही सारियूं तव्हां सभिनीनि जे लाइ। तव्हां जेके बि मौजूदु आहियो इन जो मतिलबु आहे क़दुरदान आहियो न, फन जा, आर्ट जा, क्राफ्ट्स जा। त मुंहिंजे लाइ इलाही वैल्यूएबल आहियो। ऐं जेके पोइ ॾिसंदा उहे बि, जेके ज़ाहिर जो ॾिसंदो उहो जंहिंखे शौक़ु हूंदो न, जेके हिन शयुनि में को थोरो घणो इंट्रस्ट हूंदो, उहो ई हिन शइ खे ॾिसणु कंटिन्यू कंदो। सो हीअ अञा प्रॉपर सुकल न आहिनि, थोरो मसइलो थिए थो, पर हाणे करे था वञूं कोशिशि।
कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो आहे, मूंखे ख़बर हूंदी आहे मूं वटि फलाणी शइ आहे, हाणे मूंखे लॻे पियो मूं वटि थोरा वॾड़ी साइज़ जा रेड सितारा आहिनि, पर हाणे किथे आहिनि, मां शयूं एॾियूं संभाले रखंदी आहियां त उहे संभालियल पियूं हूंदियूं आहिनि। पोइ वरी कॾहिं कुझु ॿियो ॻोल्हींदी हूंदमि न त पोइ उहो पंहिंजे लेखे उहा शइ लभी ईंदी जेका कॾहिं मूंखे खपे पई। त इहो मूंसां इलाही दफ़ा थींदो आहे, यकीननि इहो ॿियनि सां बि थींदो हूंदो। सो ॾाढो इंजॉय पई कयां। तव्हां ॿुधायो, तव्हां इंजॉय कयो पिया? जज़ाकल्ला मिसिस अब्दुल क़यूम। बसि हीउ थियण वारो आहे तक़रीबन। ऐं हिन बॉटल जो ख़ासि करे पेंट जेको आहे न उहो थोरो आलो आहे, त उहो किथे किथे मुंहिंजे हथ खे लॻंदो थो रहे, त मां इहो जेको बि डैमेज थींदो ठाहिण में त उहो मां वरी फाइनली पोइ हिनखे फिनिशिंग करे छॾींदमि हिन जी। रेड हुजे हा अञा हिन सां वधीक सुठो लॻे हा, पर मूंखे पोइ मुनासिबु न पियो लॻे सुतली मां रेड हणां ऐं सितारा वरी कंहिं ॿिए रंग जा हणां त मज़ो न अचे हा, इन करे मूं चयो ठीकु आहे पिंक आहिनि, पिंक सां गॾु था कयूं। शाज़ीना, मुंहिंजा व्लॉग्स त रोज़ु अचनि था, बसि मां उहे फेसबुक ते पोस्ट नथी कयां। तव्हां मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो। व्लॉग मां डेली ठाहींदी आहियां, व्लॉग ठाहिण मां छॾियो ई कोन्हे। ठीकु आहे, अॼु जो व्लॉग बि शुरू थियल आहे सुबुह खां, ही लाइव करे वरी हुनजे लाइ कुझु झलकियूं रिकॉर्ड कंदसि इंशाअल्लाह। सो व्लॉग्स अचनि पिया मुंहिंजा डेली, अल्हम्दुलिल्लाह। मां त उअं ई वांदी आहियां, रिटायर्ड, सॼो ॾींहुं घर में त मुंहिंजो कमु ई इहो आहे त मां कंदी रहां, सो इहो कमु मां छॾियो न आहे। तव्हां शायदि चैनल सब्सक्राइब न कयो आहे, बाक़ी फेसबुक ते मां छॾे ॾिनो आहे फ़िलहालु, टाइम नथो मिले, इलाही कम आहिनि। ठीकु आहे, सो हिन जो बि तरो सॼो वेड़जी वियो आहे ख़ैर सां। ऐं हिन खे बि असां हाणे सेम तरीक़े सां पिंक जेका सुतली आहे उहा वेड़ींदासीं। ऐं हिन ऑल्टरनेट मां तव्हांखे ॿुधाईंदी ईंदी आहे त तव्हां हिन जी जाइ ते उन बि इस्तेमालु करे था सघो। ठीकु आहे, पर ॻाल्हि इहा आहे त हिन जो हिकिड़ो पंहिंजो टेक्सचर आहे न अलॻि सां, उन जी ख़ूबसूरती पंहिंजी आहे। हर मटीरियल जो हिकिड़ो लुक ऐं उनजो जेको टच करे ॾिसो त उन में अहसासु हिकिड़ो अलॻि आहे, ऐं उनजी सूंहं बि हिकिड़ी अलॻि आहे। मूंखे हिन मटीरियल सां ॾाढो प्यारु आहे। जॾहिं खां ही अवेलेबल हुयो, पहिरियों त सिर्फ़ु नेचुरल कलर में जेको मां यूज़ कयो आहे, पोइ जॾहिं खां मां ॾिठमि त हीअ त रंगीन बि अची वियो आहे दुनिया में, त मां ॾाढी ख़ुशि थियमि, ॾाढी बेइंतिहा। अॻु में पाकिस्तान में हेॾा सुहिणा सुहिणा कलर न मिलंदा, मां सिर्फ़ु ॿाहिरियनि मुल्कनि जूं वीडियोज़ ॾिसी या माण्हुनि जो कमु ॾिसी हैरान थींदी हुअमि ऐं हसरत कंदी हुअमि। त हाणे त हिते हर शइ मिले थी, ऐं हाणे ऑनलाइन त असां अलाए छा छा घुराए था सघूं। ठीकु आहे, सो हिनखे हेठि वेड़जी वई ऐं मथे बि हिनखे असां 2 वकड़े ॾींदासीं, छो त बाक़ी ॿिनि बोतलुनि खे बि असां हिते 2 वकड़े ॾिना आहिनि, त उहो असांजो कंप्लीट हिकु जहिड़ो बैलेंस हुजणु खपे उहो। ठीकु आहे, उहा ई ॻाल्हि त ॻंढ सभु हिकु पासे हुजनि। इहो मां न सिर्फ़ु तव्हांखे थी चवां, बल्कि मां इहो पाण खे बि यादि थी ॾियारियां त मथां मां ॻंढ ॿिए पासे न करे वञा। सो हिनखे बि 2 राउंड अची विया। असांजी हाणे बेस कंप्लीट आहे, बिल्कुलु परफेक्टली कंप्लीट आहे। ऐं हाणे असां हिननि खे कंदासीं मथां सजावट। सभिनी खां पहिरियों सजावट शुरू कयूं था असां हिन बोतल जी, सुतलियूं कंदासीं पासे। ठीकु आहे, ऐं ही पिंक कलर जा सितारा आहिनि मूं वटि, चाहे राउंड शेप हुजे, स्टार शेप हुजे, हे गुलनि जो शेप आहे मूं वटि, त मां इहे गुलनि जे शेप में पिंक जेके सितारा आहिनि इहे यूज़ कंदमि। हिते कढां थी, तव्हां ॾिसी सघंदव। थोरे थोरे फ़ासिले सां थोरो थोरो गैप ॾेई, मिक्स इन मां वटि सिल्वर बि आहिनि ऐं पिंक बि, पर मां हिन ते रुगो पिंक यूज़ कंदमि। ठीकु आहे, सो थोरो थोरो गैप ॾेई हिकु हिकु सितारो हिन ते हणंदा वेंदासीं। ऐं तव्हां थोरो मूंखे ॿुधाईंदो त हिननि जो कहिड़ो थो यूज़ करे सघिजे। नगमा असगर, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच।
ठीकु आहे। थोरो थोरो असां हिनखे ग्लू हणंदासीं हल्को हल्को ऐं हिननि खे चिमड़ाईंदासीं ईअं रैंडम स्पेस ते चौधारी थोरो सब्र सां करण जो कमु आहे, छो त तकड़ि कमु शैतान जो आहे ऐं तकिड़ो कमु कॾहिं बि सुठो न थींदो आहे, इन करे थोरो आस्ते आस्ते थींदो ऐं आस्ते आस्ते थींदो त पोइ टाइम बि थोरो वधीक वठंदो, पर का ॻाल्हि न आहे। हिननि खे चौधारी चिमड़ाइणो आहे ऐं मां सिर्फ़ु हिन महिल न हिकिड़े सिर्फ़ु फ्रंट ते थी चिमड़ायां त जीअं तव्हांखे जेको मां पासो ॾेखारियां उहो हिकिड़ो परफेक्ट कंप्लीट करे वठां। त मां वेही सभिनी खे हणंदमि चौधारी इलाही टाइम लॻंदो, सो मां सिर्फ़ु हिननि जे फ्रंट ते थोरो थोरो हणां थी जीअं तव्हांखे आइडिया थी वञे। हीअ ॾिसो हीअं, ठीकु आहे। हिनखे रखूं था साइड ते। हाणे हिन नंढिड़े ते बि सिर्फ़ु साम्हूं साम्हूं हणंदी वेंदमि। ग्लू खे सफ़ा थोरो दॿाइणो आहे न त हे हिकदमि इलाही सारी निकिरी ईंदी आहे, त इलाही सारी न निकिरणु घुरिजे। इनारा हैदर हाशमाणी, वालेकुम अस्सलाम, मोस्ट वेलकम। इनारा कुझु यादियूं अचनि थियूं जॾहिं असां अहिड़े क़िस्म जा कम गॾिजी कंदा हुआसीं। उहो ॿारनि खे त मां ॿाराणा कम सेखारींदी हुयमि, हाणे ज़ाहिर मां थोरा वधीक वॾा प्रोजेक्ट बि करे थी सघां। बसि थोरो 2 मिंटनि जो सब्र ॿियो खपे त जीअं मां हे कंप्लीट करे वठां सिर्फ़ु फ्रंट हिननि जो, ऐं पोइ तव्हांखे गॾु रखी ॾेखारियां। ऐं सलमा, वालेकुम अस्सलाम, सलमा भली करे आयो, मोस्ट वेलकम। ऐं मां तव्हांखां इहो सुवालु पुछियो आहे त हीअ जेके मां 3 डिफरेंट साइज़ जूं बोतलूं थी ठाहियां, तव्हांजो छा ख़्यालु आहे त हिननि जो कहिड़ो यूज़ करे सघिजे थो। हिकिड़ी हीअ टाइनी आहे नंढड़ी सफ़ा माखी जी बोतल, हिकिड़ी हीअ आहे जैम जी बोतल, ठीकु आहे, हिकिड़ी हीअ आहे सॉस जी बोतल, पर डेकोरेट सभिनीनि खे हिकु जहिड़ो कयो आहे। त तव्हां मां कोई ॿुधाए मूंखे त हिननि जो छा यूज़ हूंदो, छा कबो हिननि जो। ठही त वयूं आहिनि, हाणे कयूं छा। मां जीअं चयो त डेकोरेशन सां गॾु गॾु स्कूल लाइफ फ्राइडे, यस सही आहे इनारा। सो गोल्डन डेज़ हुया मुंहिंजे त ज़िंदगीअ जा उहे, ऐं यकीनन ॿारनि जा बि ज़िंदगीअ जा गोल्डन डेज़ स्कूल डेज़ ई हूंदा आहिनि। ऐं इनारा तव्हां त शायदि लीडर बि हुयो न, पिक्चर्स त पयूं आहिनि मां वटि पर यादि न आहे। ठीकु आहे, थोरो ई टाइम थी वठनि, थोरा थोरा नख़रा त कंदा न हुआ, तंहिंजे करे ठीकु आहे। गोल्डन डेज़, सही ॻाल्हि आहे। सो बसि हाणे ही फिनिशिंग हिनजी थियण वारी आहे। बाक़ी जेके बैक साइड ते सितारा लॻंदा उहे मां पोइ हणंदमि। जीअं मां चयो त सिर्फ़ु मां तव्हांखे साम्हूं साम्हूं हणी थी ॾेखारियां, जीअं हिन जो जेको फाइनल लुक आहे उहो तव्हांजे अखियुनि जे अॻियां अची वञे। ही कम बहरहाल टाइम टेकिंग आहिनि, छो त हिननि खे ज़ाहिर आहे ॾाढे एहतियात सां ऐं आराम सां करिणो आहे, जल्दी जल्दी थी नथा सघनि। जीअं हाणे पेंट कयोसीं त सुकण जो टाइम ॾियणो पियो, हे असां कुझु चिमड़ायूं था त इन्हनि खे बि चिमड़ण जो टाइम ॾियणो पवंदो। सो इहे कम टाइम वठंदा आहिनि ऐं इहे कम आहिनि फ़ुर्सत जा कम, पर यकीन कयो ही कम हिकिड़ी थेरापी अथव। ही तव्हांखे डिप्रेशन खां, टेंशन खां, अजायनि ख़्यालनि, अजायनि सोचनि खां, हर शइ खां बचाईंदा। ॾिसो हाणे बैक साइड ते हिनखे कोन्हनि सितारा लॻियल, ठीकु आहे, पर इहे बि मां हणंदमि छो त मूंखे सेट त कंप्लीट करिणो आहे न, इहे अध में न आहे छॾिणो। सो ही आहे हिन जो वॾी बोतल जो लुक, ठीकु आहे, ऐं हीअ आहे हिन सेट जी नंढी बोतल, हीअ हिन सेट जी मीडियम साइज़। हाणे मूंखे तव्हां ॿुधायो त हीअ जो ठही विया त आख़िर सां हिननि जो छा कयूं, हिननि जो यूज़ कहिड़ो हुजणु खपे, कंहिंखे बि को आइडिया अचे तो ॿुधायो। हा ॿुधायो। अच्छा, वाह वाह इनारा, ज़बरदस्त, ठीकु आहे। सो हाणे ही मां ठाहियो आहे हिकिड़ो राइटिंग टेबल लाइ सेट, ठीकु आहे। हिन में असां पेनूं, पेंसिलूं, मार्कर
स्केल वग़ैरह एॾियूं वॾियूं जेके डिघियूं शयूं उहे रखी था सघूं, हिन नंढे में नंढी हाइट वारियूं शयूं, ठीकु आहे। ऐं उनखां पोइ हीअ जेका वॾी बॉटल आहे इन में चाहियो त हिकिड़ो गुल बि विझी सघो था, ठीकु आहे। सो हिन में असां हिकिड़ो को फ्लावर या मनी प्लांट या अहिड़े क़िस्म जी काई बि डेकोरेशन जी शइ बि विझी सघूं था। जी इनारा मां सम्झी वियमि एग्ज़िबिशन, ठीकु आहे। सो हीउ सेट आहे मुंहिंजो कंप्लीट, ॾाढो प्यारो थो लॻे ऐं मां जॾहिं सोचियो मूंखे उन महिल ई ॾाढो प्यारो पियो लॻे। त असांजी हीअ डेकोरेशन बि गॾु थी वेंदी हिन सां ऐं असांजो हीउ यूज़फुल बि थी वेंदो। असां हिनखे पंहिंजे मक़सद लाइ, पंहिंजे शयुनि खे स्टोर करण लाइ, पंहिंजे टेबल खे ऑर्गेनाइज़ करण जे लाइ बि असां हिनखे रखी था सघूं ऐं असां हिन सां उहो डेकोरेशन बि करे था सघूं, ठीकु आहे। बाक़ी रहियो सवाल कलर कॉम्बिनेशन, त कलर कॉम्बिनेशन तव्हांजे पंहिंजे हथ में आहे। अगरि तव्हां कंहिं रूम जे लाइ, कंहिं स्पेस जे लाइ प्रॉपर ठाहियो त तव्हां उन जे हिसाब सां उन जा कलर्स रखी सघो था। मिसिस अब्दुल कयूम, थैंक यू सो मच। समीर अनवर, वॾी महिरबानी, कुर्ब तव्हांजा। सो ही ज़बरदस्त मुंहिंजो सेट हिकिड़ो रेडी आहे, मां ॾाढी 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 ख़ुशि थी थियां। सो तव्हांजी बि एप्रिसिएशन मूंखे मिली रही आहे त दिलि अञा ख़ुशि थींदी आहे, अञा वधीक कमु करणु चाहींदी आहे। सो पंहिंजे हिसाब सां जहिड़ियूं तव्हां वटि बोतलूं हुजनि, हाणे ॾिसो टे ऑड आहिनि, बिल्कुलु हिननि जो पाण में कोई मैच कोन्हे, पर जॾहिं असां हिननि खे सेम तरह सां डेकोरेट करे डिफरेंट हाइट्स में हिननि खे अरेंज कंदासीं त ही वाह जो लॻंदियूं। त हिन जी अरेंजमेंट इहा ई आहे जीअं मां तव्हांजे साम्हूं रखियो आहे। त हिन में नंढड़ी हाइट वारी शयूं, नंढी कैंची आहे, नंढियूं पेंसिलूं आहिनि, अहिड़े क़िस्म जी शयूं, हिन में वॾियूं वारियूं शयूं, हिन में हिकु प्लांट या हिकिड़ो सिंगल गुल, चाहे आर्टिफिशियल हिकिड़ो गुल हुजे त उहो तव्हांजी टेबल जी ख़ूबसूरती हुन में वधी वेंदी। सो पंहिंजे हिसाब सां जीअं चाहियो हुनखे तव्हां डेकोरेट करे सघो था। सो इहो मुंहिंजो अॼु जो हुयो प्रोजेक्ट जेको तव्हां सां शेयर करिणो हुयो। सो उमेदु आहे तव्हां पसंदि कंदव, आईंदा बि मूंसां गॾु हूंदव। हाणे तव्हां ॾिसो न त माण्हू चई सघे थो त भई यूट्यूब ते कमु था कयूं, मथां असांखे पैसा मिलंदा हुजनि, पर फेसबुक ते त कोन था मिलनि। पर मुंहिंजो शौक़ु आहे, मुंहिंजी हॉबी आहे त जेतिरो कुझु मूं वटि आहे उहो अलाह जी अमानत आहे, उहो ॿियनि ताईं पहुचाइणु घुरिजे। सो मां पहुचायां पई। ख़ुशि हुजो, आबाद हुजो, तव्हांजी वॾी महिरबानी, कुर्ब आहिनि तव्हांजा जो तव्हां जॉइन कयो आहे। ऐं जेकॾहिं को सुवाल हुजेव हिन सां रिलेटेड कहिड़े बि क़िस्म जो, मां कोशिशि कंदी आहियां त मां सभु सुवाल क्लियर कयां जेके तव्हांजे ज़हन में अचनि पहिरियों खां ई। पर पोइ बि अगरि कुझु रहिजी वञे तव्हां मूंखां बिल्कुलु पुछी सघो था। ऐं जेकॾहिं पोइ बि हिन वीडियो ते कमेंट कंदव, जेके पोइ ॾिसण वारा आहिनि, बाद में जेके ॾिसंदा, त मां उन्हनि जो बि यकीननि जवाबु ॾींदमि। सो मुंहिंजे ख़्याल में हाणे मोकिलाइजे, त कचहरी जो त को अंत ई कोन्हे, जेसि ताईं ॻाल्हाईंदमि, ॻाल्हाईंदी रहंदमि। इन करे सो ॿिया बि ज़रूरी कम आहिनि घणा ई, ठीकु आहे। हीउ बि हिकिड़ो ज़रूरी कमु हुयो, थी वियो अल्हम्दुलिल्लाह। गोल्डन एक्रिलिक कलर, हा गोल्डन एक्रिलिक कलर मां तव्हांखे वरी बि ॾेखारे छॾियां। ही हूंदा आहिनि, हिन ते लिखियल बि अथव 132 गोल्ड, ही ॾिसो, ठीकु आहे। ऐं एक्रिलिक कलर लिखियल आहे। ऐं ही आहिनि मैरीज़ जा, हे डिफरेंट कंपनियुनि जा हूंदा आहिनि। हाणे ही कंहिं ॿी कंपनी जो आहे, हे वाइट वारो, हे कंहिं ॿी कंपनी जो आहे। पर तव्हां जॾहिं वठंदव न जंहिं बि क्राफ्ट स्टोर तां या जितां स्टेशनरी मिलंदी आहे उतां वठंदव, तव्हांखे उहो पाण ई गाइड कंदा। तव्हां हुननि खे चवंदव भई अहिड़ो एक्रिलिक पेंट खपनि असांखे जेका असां हर सरफेस ते यूज़ करे सघूं, उहो तव्हांखे पाण ई ॾेई छॾींदा, सही आहे। सो ॿी बि का मालूमात तव्हांखे खपे त बिल्कुलु मूंखां पुछी वठिजो। हाणे मोकिलायूं था, इजाज़त ॾियो। इनशाअल्लाह ज़िंदगी रही त सुभाणे 3 बजे वरी गॾु हूंदासीं। कुझु न कुझु सोचे थी वठां, बॉटल्स जाम पयूं आहिनि त उहो तव्हां सां शेयर थी वेंदो। न समीर अनवर, एक्रिलिक पेंट ऐं ही ऑयल पेंट अलॻि आहिनि। ऑयल पेंट ऑयल बेस्ड हूंदा आहिनि ऐं जेके एक्रिलिक पेंट आहिनि इहे वाटर बेस्ड हूंदा आहिनि, ठीकु आहे। हे सुकी वञे, घाटो थी वञे त तव्हां हिन में थोरा 2 ड्रॉप्स पाणी जा विझंदव त हे सही थी वेंदो। ऐं जेके ऑयल पेंट्स आहिनि उन में तव्हांखे थिन करण जे लाइ ऑयल विझणो पवंदो आहे। हीअ 2 बिल्कुलु डिफरेंट मटीरियल्स आहिनि, ठीकु आहे। सो इनशाअल्लाह सुभाणे वरी मिलंदासीं, तेसि ताईं अलाह वाही।